आम सोनुरा जन्मदिन से खुशी नाचे मना पचार सोनू पचार आमे काहे की तो ऊपर रागी छु पचार ओपा ओपा ए सोनूटा भारी दुष्ट होई गलानी तमे परे कहूतिलो आ गोटे नुआ सोनू आनिबो बोली हां ए भाउजो तमे सेया करो आ गोटे नुआ सोनू नै आस मु गोटे छोट पुओटे डाक्तर खाना खोजुची जे मु पाहुनी ए बसुनी आमे आमे ए डाक्तर खाना गला बेले गोटे छोट पुओटे नहीं जिबा होला আমি গোটে ছোট বোন হয়েছিবা মু তা না রাখিবি সোনু সে মতে বউ বলে ডাকিব তমকু বাপা বলে ডাকিব হ্যাঁ মু তা পাই কেতে চকলেট আনিবি কিটকাট মঞ্চ কেতে কোন চকলেট আনিবি আউ মু তা পাই অনেক প্রকারର খেলনা আনিবি সুনা কণ্ঠেই রূপা কণ্ঠেই চাবি দিয়া কণ্ঠেই কেতে কণ্ঠেই আনিবি मु जो फैक्ट्री जाऊथिबी मो कुली मामा बालकुंदरी ठिया होई कहूथिबो आज आसी छिरे से तारीख शुभ लगन आम सोनुर जन्मदिन आउ प्रतिदिन राति रे मु मो सोनू को गप कहबी आउ गप सरी गला परे मु मो सोनू को कहबी मो गपटी सरीला फूल गछटी मरी